पिया घर ही में प्रेम लगाई, घर ही में समय बिताई, हमार पिया रोड पर न जाई। घर ही में समय बिताई, हमार पिया रोड पर न जाई, रोड पर न जाई, बहरा न जाई, पिया बहरा न जाई, बहरा न जाई, बहरा न जाई, पिया बहरा न जाई। कोरोना पर भइल बा कड़ाई, कोरोना पर भइल बा कड़ाई, हमार पिया बहरा न जाई। कोरोना पर भइल बा कड़ाई, हमार पिया रोड पर न जाई। और का बाचब राव परिवार बाच जाई, बुझ जिम्मेवारी देश ली जा बचाई। बार बार हाथ सबुनियाई, सबुनियाई मने साबुन से मलत रही, ऐसे कि लड़घस के बीमारी है, छुआ छुआ के बीमारी है। बार बार हाथ सबुनियाई, बार बार हाथ सबुनियाई, हमार पिया रोड पर न जाई। घर ही में दीनवा बिताई, हमार पिया रोड पर न जाई। और पुलिस घूमी घूमी बात समझावे, डॉक्टर ये के दवाई बतावे। पुलिस घूमी घूमी बात समझावे, डॉक्टर ये के दवाई बतावे। दूरी या दूरी बनाई, 1 मीटर दूरी बनाई, हमार पिया बहरा न जाई। कोरोना पर भइल बा कड़ाई, हमार पिया रोड पर न जाई। और अगर और मन नहीं खिलागत तो कहीं मन जोग कहीं तो बना दी खाना। प्यार वाली बात करी नहीं खे माना, जौन मन करे खाई, कहीं हम बनाओ तने आ प्यार के बात करी, एक खातिर माना नहीं खेनो। मन जोग कहीं तो बना दी खाना, प्यार वाली बात करी नहीं खे माना। और नहीं खे इलाज की सुनाइल बहाला, एकर इलाज नहीं खे, एकर बरावा ही इलाज बा। पिया भैया तोहरो लोग से हम छोटू बिहारी दोनों हाथ जोड़ के कहतनी कि अगर कोई इलाज नहीं खे, इलाज ये बा कि घर में ही रही। नहीं खे इलाज की सुनाइल बहाला, मन बन बात तो लगाइब घर में ताला, मन बन बात तो लगाइब घर में ताला। लॉकडाउन हो लॉकडाउन, लॉकडाउन हो लॉकडाउन, लॉकडाउन में ही बा भलाई, लॉकडाउन में ही बा भलाई, हमार पिया रोड पर न जाई। कोरोना पर भइल बा कड़ाई, हमार पिया रोड पर न जाई, हमार पिया रोड पर न जाई, हमार पिया बहरा न जाई।